किसी की भी नहीं होनी। ठंडे की बोतल में तेरा अपना तुझे गट गट मारती हूँ। कोका कोला तू, शोला शोला तू, कोका कोला तू, शोला शोला तू। जिम शिम करता हूँ ढिड मेरा लीना, नी तू बोलती है गल्ला जिवें चलदी मशीना, नी तू 24 घंटे देखती है स्कूबी डूबी डू। हले रहने तू ना बोली आई लव यू, पहले बोल तू बोतल गलियों में पै जावे रोला यू, के सारे तुझे बोले कोका कोला तू। कोका कोका कोको कोको। দেখো বন্ধুরা, আমি চটকে চটকে মেখে নিয়েছি। আর আমি একটা কাঁচা লঙ্কা দিব, এটাকে ভালো করে হাত দিয়ে ভেঙে দিচ্ছি। তো দেখো বন্ধুরা, আমার মাখা কমপ্লিট। তোমরা কারা কারা পছন্দ করো কমেন্টে জানিও। ভিডিওটা ভালো লাগলে লাইক কমেন্ট শেয়ার করে আমার পাশে থাকবে বন্ধুরা। আজ এই পর্যন্তই, আবার দেখা হবে নেক্সট ভিডিওতে। চলো টাটা।